इस्लाम कोर्ट में अल ख़िदमत फाउंडेशन पारां हिकु रोज़ा रियायती किताबी मेलो लगायो वियो। टाउन कमेटी मोड़ ते लॻल किताबी मेले खे किताबनि सां चाह रखंदड़नि भरपूर मोट ॾिनी। इन ई सिलसिले में किताबनि जे स्टॉल्स खे विज़िट कंदड़नि अदीबनि शाइरनि सहाफ़िन समाजी अॻवाननि जो चवणु हो त मुआशरे में इल्मी शऊर बेदार करण लाइ किताबी मेला हिकु बहितरीन ज़रियो आहिनि। प्रोफेसर नूर अहमद झंझे चयो त किताब इंसान जे इल्म तजुर्बात मुशाहिदात जो दस्तावेज़ आहे जंहिं ज़रिए इल्म मुंतकिल थिए थो। हिन क़िस्म जा मेला गनीमत आहिनि। अहिड़ा मेला माहवार लॻण खपनि। माण्हू जो किरदारु मुताले सां ई जुड़े थो। बस मौक़िया मुयसर अचनि ऐं पंहिंजे हिसे जो कमु कजे। अदीब लेखक अशरफ समो चयो त किताबनि खे आम कजे जीअं हर आमो ख़ासि माण्हू जो ज़ोक़ वधे। हिन क़िस्म जूं सरगर्मियूं बहितरीन मुआशरे जे तामीर जो ज़रियो आहिनि। डॉक्टर अब्दुल सत्तार लेंडू चयो त इस्लाम कोर्ट में किताबी मेलो लॻण ते दिली ख़ुशी मिली आहे। किताबी कल्चर खे हथी ॾियण जो ज़रूरत आहे। अल ख़िदमत फाउंडेशन थरपारकर जे सदर अब्दुल गनी बजीर चयो त आम माण्हुनि जे किताबनि ताईं रसाई आसान बणाइण लाइ रियायती किताबी मेलो कामयाब रहियो। इन ई मौक़े ते टाउन चेयरमैन कमलेश कुमार, वापारी सदर कुलदीप पारवाणी, मौलवी अब्दुल खालिक जुनेजो, सहाफ़िन मुबारक बजीर, अल्ताफ़ इस्माइल, गाज़ी बजीर, अल्ताफ़ कुंभर, सुधीर राठौड़, सिजावल बजीर, बशीर फ़कीर, रफ़ीक अमीन ऐं ॿियनि पिण मेलो घुमी किताबनि जो मुतालियो कयो। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची